आगो काना पचरैथिले जे रामचंद्रंकर मामू घर केन तार मामू घर और तार मामू ना कहना आगो मोर धन आगो कौशल दस आगो कौशल दे राजा आगो कौशल्या देवी बोली न ताहार आत्मजा कौशल देशर कौशल राजा तार कौशल राजार झिना कौशल्य कौशल्य हेले तांकर गुटे पोटे आगो कोण बिंदु बोली न से पुत्रर नाम आगो रामंकर मामू सही सुन गो श्रवण रामचंद्रंकर मामूर ना आज्ञा कणय बिंदु सुर करितो काहे ना कणय बिंदु रामचंद्रंकर मामूर ना आ रामचंद्रंकर सासुर ना कहि देमी मां सासुर ना भी कहेबा हे मंदोदरी के छाड़ी होय सासु के जानि जगा के गो बाबू आगो सुनयो ना बोली करी रामर सासुर नाम जनकर सिरटे पत्नी सते पुण आर जनकर सिरटे पत्नी सखा समस्ते जानी जे मंदोदरी सीता के जन्म करछन आर तार बापा जनक ऋषि हेले जनक ऋषिर पत्नी ना सुनयना रामचंद्रंकर सासुर ना सुनयना आर रामचंद्रंकर मामू ना कणय बिंदु सोर करथबा या लिखिथबा गो बाबू सखा गुटे धीरे तीनटा चारटा चिट लिखुचन पुराण हेले काना के कहि पारू दुती गो बाबू जे मुई एतकी रात्रे तुमके कहला जे डाक देछ से कथा कहला मते ई हे कथा मते नै कहत न मने केते बेलु कहि देती केते बेलु कहि सारतु न रे मां दुती गो बाबू आजी देखिते कदमर बाटे आजी देखिते जमुनार घाटे आगो तुमके तुम मना करसी जमुना घाट के नहीं जीव रे उहली जीव बोलसी काहे जाइस बुबरार जीवन के उत्सर्ग कर देला न रे मां सखा हगो तुम्हें तो जानी जो मैं सकाल पाला काठी ले कदम को चमटेरा दुती गो आजी देखिते जमुनार घाटे आजी देखिते कदमर बाटे आजी देखिते कदमर बाटे गो दुती गो क्या देख लो गो कहा के जानी जगह कने देख लो अरे भुवासन गुटे गो दुती भुवासन गुटे आगो तमे बुहासन गुटे देखि रे अंता हुष्ट पिला अलगा काना देखि देला बोलतली आगो पाटना करथि काल के जतबले हरिश हमर नरसिंहनाथ जीव के नी हेनो नाश्ता करमा जीव केते बुहासन देखबो मा तुमके नाश्ता नहीं करे पोखले ही करी छे खाबो बासी बात खुआ बियार नेबे देखु छो सखा जे केनता दिस्तला जानि जका केनता गो आगे जुरा करिया धरी छे काखे हाथे धरी छे साबुंडो बाटे जुरा करिया धरी छे काखे गो दुती वासन गुटे गो दुती वासन गुटे गो बाबू ता दिसते जानि जका केनता दिस आगो टेंगा खाली सपुर मुही गो कथा तारती गेलै गो कथा तारती आगो गोपपुरे मन नुआर कहीं डेंग नहीं नो आ बोलছে डेंग डाल गोपपुरे जतकी होछन के तो पेट बाहर छे के भूस कीड़ा केड़की पुटकीड़ा बोलছে मन नुआर डेंग मन नुआर के डेंग ना गो तू एक्सरसाइज करथुलु कहां बोलছে नहीं देखो जो मन नुआर आगो बार मारथुलु ई गोपपुरे तुमर भली आर डेंग कहीं नहीं खाली तुम्हें नो डेंग नो खाली डेंग वाह गो दुती गो सेकेंडा दिसते जानि जका केनता दिस आगो मुड़े खुची छे गिरबिनी गो
खुपा के टामड़ी देखो जन धुरी पुनी से ताके कहूछ আর পারিও চলো মা বেনি গো পারিও চলো তুমি তো এর কি চকাটার খাপরি মুখ মা বেনি হেটা দিছলা লম খিলা যে গাইলা তান নাই গা ই খিরপিনি গলা দিছুছে আগো মই কদম গছ আছে কেনটা নি দেখে দুতি গো আগো মুড়ে কুচিছে কিরবিনি গো পারিও চলো মা বেনি গো পারিও চলো মা বেনি দুতি গো আগো তোর লিবিস্তি তার লাল দিশু আছে বেকে পিন্ধিছে পত্নী মালিতে বেকে পিন্ধিছে পত্নী মালিতে গো দুতি ভুয়াসন গুটে গো দুতি ভুয়াসন গুটে আগো ডেবরি গালে কলা যাই গো নথটে পিন্ধিছে মাই গো নথটে পিন্ধিছে মাই সখা দুতিকে কেনতা কেনতা লাগি যাচ্ছে কাঁ তুমি মা নথ মই বি তো পিনিছে গো মাথাটা আর কি বড় দুতি গো ওই দশটা পেনিছু যে দুতির গালা কাঁ চিনা হচ্ছে দেখ সিন্দুর কে দেইছ এটা নেই না আগমর ধন ডেবরি গালে কলা যাই গো নথটে পিন্ধিছে মাই মোর নথটে পিন্ধিছে মাই আগো দুতি গো বাবু আগো সে চাঁদাল বলুছে মোর মাইকে আনি দেলে ই থানা ই পিএসডি অফিস রে মুই তো করি দেতি কাজু দিতে মুই তো করি দেতি কাজু দিতে গো দুতি ভুয়াসন গুটে গো দুতি ভুয়াসন গুটে দুতি গো গো বাবু তোমার মাইকে যদি নিয়ে দেব হয়ে হয়ে ইমর পিণ্ডর প্রাণ বি আনে রহেন কেনতা করব আ নাই মোচা বলছে এক আলস কিনি আনমি আর দুই টুটা পেলাই দেমি আর টাং হেসি হয়ে মা কালস খাই কি মরি যাব এ মা পিলাকে দেখ পিলাকে দেখ পিলাকে দেখ আগো হ্যাঁ কেনতা লাগুছে গো লাসরম নি লাগবা মতে বিলকুল ভাল লাগবার মোর মায়ের লাগিনি ভাল লাগবা অলগা কাকে नहीं পাইলো যে তুমি ভুসকি মাইছি কে মন করুছ আগো শুনো তো না করবো রে হ্যাঁ? যার মন জানে রসে মলি ফুল ফুল বাসে তুই তো খেড়খেড়ি হয়ে গলু জি আগো বাবু মন না মাসে 2 মাস অ্যাডজাস্ট করো নাই যে গো তোর স্পিরিট গলানো রে মা হ্যাঁ সখা কাহি কাঁচ কাহি মুনি আর কাহি ঘোড়া মুত পই ওই রে পানি জায়গা তো সর কাটি হয়ে গিরি আউছে এ ধরে ধাত গুজি যাসুল 17 হাত মঠিয়া বাজলা গরিয়া কে লাজ নাই নমর বেটা কি লাগ हो कि महत हो हम तो खापी खुपा है कि कहू যে আগো তঙ্কো রাঁধি বাড়ি করে নাই দেতি খাইবার পিবার লাগি কে মুই তুমি হ্যাঁ। তুমি মতে রানী বাড়ি করতে তোর না বিয়ার আগা ভগা তোমার মাই কাহারি संगे কথা নি हुए हां কাহারি घर के भूली नहीं जाए ए भुसकी माइजी आला का करबो যদি তঙ্কু এতকি যদি বিহাবার লাগি মন লাগুছে তোমার মা বুয়া কে কহিব যে কেন জমিন 2 একর বিকি দেবে রে পুতা আর রানী ছাড়ি কি বিয়া কর দেবে বিহাতে হেব खो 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 নাই হ্যাঁ এটা পাগলেন্ট बारी हला ये আজি কালি বিহাতে হেলে জমিন 2 একর বিকা পড়ুছে आर के কাছে হচ্ছে हजारे की 800 देबो আর कीपैड मोबाइल गुटे आनो 650 হ্যাঁ केते नेबो মা আমার সবাই যে আগো এটা আমার বাবু নাই সে পিলাকে কথাড়ে পচরা আমি हां हेते बाबू नु हेसे
বাবু নুহে এরা ননি দে আর তোমার কথা মানিছিলে মুই বাবু नहीं से आगो पिला तो एंता कथा नहीं कहू गो एंता कथा नहीं कहू কানা পচরাম हां বাবু রে পচরাম বলছে जान